बचपन के मोर माँ बाप हे तेन छोड़ के चल दे हे, अउ साथ में मोर बहिनी हे, तेला छोड़ के मैं रायपुर गे रहेंव। पता नहीं मोर बहिनी का करत हे, 3 दिन हो गे निकले हों तेहा। अउ काकी कका रिहिस हे, काकी कका भी गुजर गे हे। अउ पाट के मोर भाई हे एक झन, छोटे असन, वहू ल घर में छोड़ के गे हों। अब पता नहीं घर में लइका मन का करत हे, का नहीं करत हे। काबर पढ़ लिख के बेरोजगार बैठे हों, अगर किस्मत साथ दे दे, ते अगर कोई चीज में नौकरी लग जाए, अइसे कहिके नौकरी के फारम भरे ला गे रहेंव, गे बर गे रहेंव संगवारी। पर जब के लइका मन ला अभी तक के माँ बाप छोड़ के गे हे, तब तक के लइका मन ला छोड़े नहीं हों। लइका मन ह इधर उधर भटकत हे या घर में हे ते नहीं हे, लइका मन का करत हे, चलना चाहिए घर तरफ, हवे ते नहीं हे। ए मंगलो। यही चीज ला मैं बार बार समझा के जाय रथों कि देख भाई, मैं 2-4 दिन बर जात हों, घर में रबे अइसे कहिके, पर पता नहीं घर में नहीं हे, कहाँ गे हे, कहाँ नहीं। चल संगवारी, भैया के आवाज असन लगत हे, हो सकथे भैयाच होही। वो, अब रजा भैया। खुशी रहा, कैसे, कहाँ गे रहे मंगलू? मोला कहेगा? हाँ। गे रहेंव खाल्हे पारा डहन, बांटी खेले ला। अइसे? हाँ। मैं तोला बार बार समझाथों मोर भाई। हाँ। ते बांटी भांवरा में ज्यादा ध्यान मत दे कर, पढ़ाई लिखाई में ध्यान दे कर, अइसे कहिके, त ते हर हमेशा खेलई कुदई में ध्यान दे रथस मंगलू। तो घर में कोई नहीं रही, त मैं चल देंव। मंगलू। हाँ। देख मंगलू, मैं रायपुर गे रहेंव मोर भाई, तोला बता के गे रहेंव कि मैं ह पढ़ लिख के बेरोजगार बैठे हंव मंगलू। हाँ। अगर नौकरी के फारम भर देथों, अगर किस्मत तोय लग जही, ते हमर घर के स्थिति सुधर जही। काबर बचपना के माँ बाप तो अइसे छोड़ के चल दे हे। हाँ। माँ बाप के मया दुलार ले अभी तक के नहीं जानेन मोर भाई। हाँ भैया। अइसे कहिके मैं तुमन ला, तुंहर सहारा में मैं हों अउ मोर सहारा में तुमन हो मोर भाई। तो वो डहर ले आत रहेंव ना मंगलू, हाँ। तो एक नंबर के महाभारत चलत रहे मोर भाई। महाभारत? हाँ। कैसे गा? जब रायपुर ले आयो ना, हाँ। तो भिलाई में थोड़ा से बस रुके रहिस ना, तो ओकरा सुनेंव, तो महाभारत में चीरहरण के कथा चलत रहे मोर भैया। वो चीरहरण वाले? हाँ। कैसे कैसे गाय गा? हैं? मैं कभू सुने नहीं हों चीरहरण, चीरहरण। सुनबे? तो सुनाबे तभी तो। अइसे? हाँ। मतलब तहूँ लेगना रहिस सुनाए बर। हाँ। त सुने हों ततका भर ला बता सकथों। हाँ। है नी? हाँ, हाँ। अउ पानी हे तिहाँ बूंदी नहीं, आगी हे तिहाँ आँच नहीं। अउ पानी हे तिहाँ बूंदी नहीं, आगी हे तिहाँ आँच नहीं। बराती हे तिहाँ दुल्हा नहीं, अउ पंच तिहाँ। काला सुने, काला सुने, आड़न बड़न बोलत हे डहा। का हो गे रे? मैं तोला पूछथों भैया, पानी हे तिहाँ बूंद नहीं हे कथस, त ए कैसन के पानी हे गा बिना बूंद के? अरे ये बूंद बूंद में संसार के पानी बनथे, है नहीं? घड़ा भरथे बूंद बूंद में कथे, त कते पानी बिना बूंद के रथे गा? वो बात सही हे मंगलू। हैं? ये द्वापर युग के मोर बात हे मोर भाई। द्वापर युग के बात हे? हाँ। हाँ। वहाँ सुंदर यज्ञ चलत रहे मोर भैया। अच्छा। यज्ञ चलत रहे ना। हाँ। उही समय में सुंदर इंद्र देवता हे तेन। हाँ। इतना पानी बरसाथे, इतना पानी बरसाथे मोर भैया। हाँ। वही समय में भगवान कृष्ण हे नी। हाँ। तेन सिनी अंगरी में गोवर्धन पहाड़ ल उचाए रहे मोर भाई। अइसे का? अइसे उठाए रहे। हाँ। पर इतना पानी बरसिस ना, हाँ। पर वहाँ एक बूंद पानी नहीं गिरिस मंगलू। अइसे? इही ला कहे हे, हाँ। पानी हे तिहाँ बूंद नहीं कहे मोर भैया। अच्छा, तो एक बात बता मोला, पानी हे तिहाँ बूंद नहीं हे तो ठीक हे, आगी हे तिहाँ आँच नहीं हे कथस, चल तो ले पाला में। जा जाबे, मर जाबे राख होके, कहीं आगी में कहीं आँच नहीं रही। एती आ। हाँ। ये करके बात अइसन हे मंगलू। कैसन हे? हिरण्यकश्यप हे तेन भक्त प्रहलाद ला मारे के लाख उपाय करिस मोर भैया। अच्छा। है नी? हाँ। पर कुछ ओकर बाल बांका नहीं कर सकिस मंगलू। अंत में अपन बहिनी होलिका ला बुला डरिस। हाँ। होलिका हे तेन भक्त प्रहलाद ला धर के बैठ गे मंगलू। होलिका जल के राख होगे, फिर भक्त प्रहलाद ला आँच नहीं आइस मोर भैया। आँच नहीं आइस। इही ला कहे हे मंगलू, आगी हे तिहाँ आँच नहीं कहे हे मोर भाई। ये कते करके बात हरे भैया, हैं? दूल्हा हे तिहाँ बराती नहीं, बराती हे तिहाँ दूल्हा नहीं, का सोचे हे? ये करके बात हे भाई। राजा जनक जी हे तेन, हाँ। सीता के स्वयंवर रखे रहे मंगलू। स्वयंवर गा? हाँ। अच्छा। जेन ये धनुष ला टोर दिही, हाँ। ओकर शादी ये सीता के साथ करे जाए, अइसे कहिके मोर भाई। पर बड़े बड़े राजा महाराजा, बड़े बड़े योद्धा हे तेन, हाँ, हाँ। वो धनुष ला लाख टोरे के उपाय करिस, बाकी कोई नहीं टोर सकिस भैया। अच्छा। वही समय में सुंदर विश्वामित्र के आश्रम से राम और लक्ष्मण सुंदर पहुंचथे अउ वहीं पहुंच के राजा जनक जी के पास पहुंच गे भैया। हाँ। अउ सुंदर धनुष ला उठा के वही कर टोर देथे मोर भाई। टोर दिस। हाँ। अच्छा। अउ भी करके हे भाई मोर। हाँ। अउ ते कइसे टोरे धनुष ला हो राम? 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 बालकपन अउ छोटे उमर मा। बालकपन अउ छोटे उमर मा, बालकपन अउ छोटे उमर मा। जब धनुष ला टोरिस ना, हाँ। तब राजा जनक जी कथे, हाँ। अब ये सीता के शादी ये राम जी के साथ किया जाए कि। हाँ। जब जनक जी हे अयोध्या में खबर भेजिस ना, अच्छा। तब राम जी कहाँ हे? जनकपुरी। हाँ, हाँ। है नी? हाँ। अउ ये डहर अयोध्या में खबर भेजे, हाँ। कि राम के शादी अब सीता के साथ किया जाए। किया जाए। तब बराती धर के आओ, अइसे किहिस। अच्छा। तो वो बराती में दूल्हा रहिस का? नहीं। इला केहे मोर भाई, बराती हे तिहाँ दूल्हा नहीं हे केहे। हव का जी? तो एक बात बता भैया। हाँ। ये सफा बात तो ठीक है यार, लेकिन ये आखिरी में बोले ते हैं, पंच हे तिहाँ नियाव नहीं, हैं? तो यहाँ दरसपुरी मती पंच सरपंच हमर सियान मन बैठे हे, है नी? हाँ। तो इकर सामने में अइसन बात बोलथस तो शोभा आथे यार। देखत पंच हे तिहाँ नियाव नहीं, ते कइसन ढंग के बात हे, मोला समझ नहीं आत हे। ये करके बात अइसन मंगलू। हाँ। 100 भाई कौरव। कौरव। अउ पांच भाई पांडव। पांडव। ये मन पासा खेलिस भैया, पासा। अच्छा। है नी? हाँ। पासा में धन दौलत महल अटारी सब चीज ला हरा गे मोर भैया। अंत में कोई चीज नहीं बाचिस पांडव कर, कोई चीज नहीं बाचिस। हाँ। कथे, अब पासा में काला लगाय जाए कि काला लगाय जाए। मात्र उनकर पास द्रौपदी भर बाँचे रहे मोर भैया। हाँ। द्रौपदी ला भी दांव में लगा दिस, ओला भी हरा गे। उही समय में भैया, हाँ। के दुशासन हे, अरे दुशासन, अब ये द्रौपदी ला सभा में खींच के लाओ, इसकी। खींच के लाओ। काबर? हाँ। पासा में हरा गे। हरा गे। है नहीं? हाँ। तब धीरे गा धीरे खींचन धीरे गा धीरे। जब द्रौपदी के चीर हरण होत रहे रे मंगलू, हाँ। उही समय में बड़े बड़े राजा महाराजा मन बइठे रहे। बइठे रहे गा। पर कोई न्याय नहीं कर सकिस भैया। अरे दादा रे। इला केहे हे भाई रे। हाँ, हाँ। पंच हे तिहाँ न्याय नहीं हे। न्याय नहीं हे। पर देख मंगलू, हाँ। आए हन तब के दोनों भाई जतिक जान के गोठियात हन। हाँ। पर एक झन बहिनी पूजा हे तेन नहीं दिखत हे मोर भैया। तेकर सेती चल बहिनी पूजा कहाँ गे हे मोर भाई? त सुनत हस? हाँ। पूजा नोनी हे नी। हाँ। मंदिर डहन गे पूजा करे ला। मंदिर डहन गे। आरती थाली धरिस हे, मैं जात हों भैया, अइसे कहिके किहिस हे। अच्छा। त अभी डहन जाबो का? एक काम कर, चल मंदिर डहर जाबो। जाबो। अउ पता लगा के आबो। हाँ, ले चल, ठीक हे तब। भैया। सुनत हस? हाँ भैया। हमन तो तोला खोजत आत रहेन वो। हाँ भैया। त काबर खोजत रहे गा? भैया रायपुर गे रहिस ते आ रहे। हाँ। त ए पूजा। हाँ भैया। देख नोनी, मैं जब घर में आएंव तोला नहीं देखे हंव। हाँ। तेकर सेती कथों भाई ला कहाँ गे हे अइसे कहिके, तो मंदिर तरफ गे हे किहिस, त हमन तोला मंदिर तरफ पता लगाए ला आए हन बहिनी। हाँ भैया। देख बहिनी। हाँ। हमन दोनों भाई अइसे सोचे हन नोनी कि आजकल बहिनी हे तेन भी में घर काम करना हे, साथ में पढ़ाई लिखाई करना हे, भी साथ में पूजा पाठ करना हे। ते हमन हा दोनों भाई आधा आधा काम ला बांट लेतेन, ते कम से कम तोला हल्का हो जातिस, अइसे कहिके हमन दोनों भाई सोच के आत हन नोनी। हाँ भैया, भैया। हाँ। आज मैं सुबह बोरिंग में पानी गे रहेंव ना भैया। हाँ। त इंचे के दाई हा कहात रहिसे। का कहात रहिसे? वो हा कहात रहिसे कि तोर भैया के बचपन के शादी होगे कहात रहिस गा। अइसे? हाँ भैया। बचपन के शादी होगे कहात रहिसे? हाँ भैया। कोन हा कहि दिस तोला? इंचे के दाई हा कहात रहिस गा। वो चंद्रिका किहिस होही, पंच रहिस तब ले इंकर ऊपर के जाके खुसरे के चालू कर दिस, भारी देख मारी ने मोर बर। गऊ? ते वो कहि दिस त ओकर बात में चल देसू। अले देखे भैया। ते वो बात ला छोड़ अउ पढ़ाई लिखाई में ध्यान दे। सुन ना भैया, ए पूजा दी, पूजा नोनी कहात नहीं, सही बात ला कहात। ना नोनी? हाँ भैया। महूँ गे रहेंव बाटी खेले ला। हाँ। त ओ डाहन मोर संगवारी के ओकर बाबू मन गोठियात रहे। का कहत रहे? नानचुन के बिहाव होगे गा, तब ला लेतिस नहीं, अब घर संभले के लाइक होगे, अइसे कहिके। तो एक काम कर भैया। हाँ। अब तो ते जब्भे लाबे भौजी ला, तब्भे हमन स्कूल जाबो। ना बहिनी? हाँ एक काम करो, तुमन ला मैं 10-10 रुपया दूहूँ, हाँ? एकदम खाना वाना खाओ अउ स्कूल जाए के तैयारी करो। ये बात ला छोड़ो। हैं? नहीं भैया। बताओ लो। ते जब तक भाभी ला घर में नहीं लाबे ना भैया, हाँ। हमन स्कूल नहीं जान गा। नहीं जान। नहीं जाओ? नहीं भैया। अइसे लागी? हाँ भैया। तो एक काम करो, तुम घर में रहो अउ पढ़ाई लिखाई में ध्यान देना, अउ तुमन इतना हठ करत हो तो मैं जात हूँ लाए बर। भैया। हाँ। त एके झन जाबे गा, यहू भैया साथ में ले जा गा। अरे एला लेगहूँ त ये बदमाश टाइप के हे ना। त का होही भैया, संग में ले जा ना। लेगहूँ। हाँ भैया। त जाबे रे। पूछथों, दूल्हा एके झन जाथे, ढेड़हा नहीं लगे? अरे त शादी होगे हे त हम एके झन लाए नहीं सकबो जी। वाह, त एके झन लाए नहीं सकते, अतिक दिन ले नहीं लगाते फिर एके झन में। अरे मैं का सोचे रहेंव बाबू, देख बचपना के माँ बाप हे तेन छोड़ के चल दे हे मोर भाई जी। अब ये बहिनी ला छोटे के ले बड़ा करे हंव, तहूँ ला छोटे के ले बड़ा करे हंव, है नी? ते कम से कम ये बहिनी के हाथ में हरदी ला रचा देतेंव, तहन तोर भौजी ला ला लेतेंव, अइसे कहिके सोचे रहेंव मंगलू। अब तो भौजी आही तभे च नवा। हाँ भैया। नहीं तो हम कहा तो नहीं जानता। अइसे? अउ ते जाबे त महूँ जाहूँ। हैं? महूँ जाहूँ। जाबे? हाँ। त ते एक काम कर नोनी, ते घर में रह, हाँ हमन दोनों भाई जात हन, अउ अरजपुरी के मंडई होइसे, उहाँ मिठाई विठाई लेबो, अउ हमन जल्दी आए के कोशिश करबो। वो बैग ला धर। हाँ भैया। त जाबो। चल ना ता। जाए बर पुचपुचाए हस। मुही चला काहे? देख, अभी बस हे तेन टाइम हे। टाइम हे। है नी? हाँ। जब तक रेंगत रबो, हाँ। बस आही नी, हाँ। तेकरा चढ़ जाबो। चढ़ जाबो। है नी? हाँ। का हे जी? 5 रुपया किराया बाँच गे, ओके तो ओतरी बहुत त? नाश्ता पानी हो जी। हाँ ना। एक काम करथन, अब दोनों भाई तो हवन, हाँ। चुप्पे चुप चलबो त मजा घला नहीं आए। मजा नहीं आए। तेकर ले रास्ता खर्चा हो जाए। हो जाए, है नी? हाँ। अउ छत्तीसगढ़ के कन्हारे माटी पिवरा रंग मटासी हे। अउ कुरमुतिया के मोटहा चाउर, अउ गजब मिठाथे बासी। अउ साग में जइसे जिमीकंदा, अउ अमसुरहा हे कढ़ी गा। अउ ओसने मयारू भैया, अउ भाखा छत्तीसगढ़िया। इंतजार करे नी लागिस, है नी? रेंगते रेंगत आ गेन का गा। हव, ये हरे हमर ससुर घर। ये? हव, फेर हमर ससुर एक नंबर के चिपरहा हे। अच्छा। वो बोर करा हे, हाँ। बाहरा डहा। हाँ। घर में नी रहय। अच्छा। पर एक काम करथन, घर में पता लगा लेथन, हाँ। अब घर में नी होही नी, तो बोर डहर जाबो। हाँ। है नी? ले ठीक, मैं चिल्लात हूँ। चिल्ला के देख। हाँ। अकहा चकन झक मारी, टांग रे डोकरा। ए, सगा घर कोई हावा गा? ये टूरा नौ टूरा पहे बेईमान से कहा तो। एक दिन चाहा ल पीस, हमर दादा दूध के चाहा वाले। वो दिन ले बच रहा कोई डेढ़ टूरा ला, हम जा ले ले रे। ओ, मैं नौ ईमान से कहा तो। दाढ़ी बनाऊं, दाढ़ी। महंगाई बढ़त हे, रोज के पियत हे, गुजरे का बात कर ले कोरत ते। तेरे मेरे कहा के? देखस नहीं? कैसे? मुहाटी में काबर खड़े हस जी? त सगा आथे त का भीतरी डहन कोलकी में लुकाथे जी? अरे कि बगल में तो ते काबर? ये कुमार के बनाल फाटक के। हाँ। लाते मारबे तभे निकलथे। ऐसे का? हाँ। अच्छा, तेल वेल नहीं डालते का? डाल डाले, नवा हे अभी ना। हाँ, हाँ, हाँ। हाँ। पाँव परत हँव ससुर। वाह, खुश रहो। बड़ बाढ़े लइका मन का। यूरिया खातू लगा। दू चार दिन पहिली फोन लगाए रहे हो। हाँ, बाजार में लगा रहे हो, हाँ, इतवार बाजार में। बाजार में रहे हो? हाँ, बाजार में रहे हँव। तो फोन लगाए रहे हो, लइका मन कथे। हाँ। अब बचपना के तोर शादी हो गे भैया। हो गया, हो गया, हो गया। है नी? हाँ। ते भौजी ल लेवा के ला लेते, ते हमू मन ला काम बूता म हल्का होतिस, हल्का होतिस, जानत होगा। तो ओकरे फोन लगाए रहे। हाँ। तो लइका मन कथे ला ले अइसे किहिस, त लेके जाबो, अइसे कहि के ओकरे बर ले बर कहि के आए हँव। हाँ, हाँ, बने करे दादा। बात अइसन हे। हाँ। जब लइका ह बाढ़ जाथे गा, सियान ल बड़ा भार हो जाथे। काबर ओकर घर ल बसा लेथे, तब सियान ल हल्का लगथे। वो तो, है नहीं? वो तो बात सही हे। ये सियान मन के कथन हे। तो अइसे करो ना बाबू। हाँ। काबर घर में महूँ अभी चमरे हँव। हाँ, सही बात। लइका मन हवे कि नहीं हे, है नहीं? हाँ। तो चाहा पानी के व्यवस्था करतिन, मैं चिल्लावत हँव। चिल्लाओ, जल्दी, हाँ, पता करो। ले जल्दी। ये कमला हवस वो, ये बिमला। देखे, वजह में कोई तो ले सियान आदमी घूम घाम के आबे गा। लइका मन घरेच में नहीं रहय। ईमान से मैं कथँव, ये दे सौगा के लइका मन ला देखत हँव, गाँव के भाग भाग के भारा डोहारत हे, भाग भाग के डोहारत हे। अउ हमर घर के लइका मन आ रांधत हे पान रोटी, खावत हे कक फांकी, गंगा जल महाप्रसाद गजा टीवी देखत, आ ले लइका हो। ईमान से बोल। ये कमला! बिमला हवस हे? कोई तो लगे तो, सब मार। कोई तो ले घर में आवे ना, कहाँ जा रहे हो? आई? आई हमला के काका? हाँ। आई टीवी देखत रहेन काका। महाप्रसाद घक्का। त? रात दिन महाप्रसाद, तुहीच मन बदे हो दुनिया ले बहिरवा। उइला तखन काका, घर में टीवी ले लेते, महाप्रसाद का नहीं जाते। नहीं जाते। ले सब कमाई में ले लो धान लुवाई के। कोन आवत हे घर में, कोन जाथे, का पता हे तुला? आई त कोन आहे गा? तुमन नहीं जानो। आई कोन आहे काका? सगा आहे। आई सगा आहे? हाँ। आहे का? ये दे। सगा आहे त थैली देखाथे यार, थैली। सगा हे का कथे? ये दे कथे। सगा हे, अच्छा। दुआरी में खड़े रहथे। पानी धर के निकलथे। तुमन सुनत हो? हाँ। तुमन नहीं जानत हो कोन कोन आहे तेला। कोन आहे गा? काबर हमर राधा के शादी हे ना? हाँ, काका। सतनोहरा बिहाव चले वो। नान नान में तब के राधा के बिहाव होय। तो मन हे ना, काबर राधा हमरो सग जान हो गे। तो मन फोन करिस हे, हमर ला राधा ला लेवा के लेग जाते, मैं कथों आ जाओ बाबा। हो गे लइका, जादा बेर नइ गोठियाओं, सगा मन बर जान के आहे, पानी धरो, सगा पाँव पलगिल करो। हाँ काका। अउ चाहा पानी जल्दी जोखू। ले काका, हमन चाय पानी है नी? पिया दूंगा। हाँ। बिल्कुल जल्दी जल्दी करो। एक पानी पाँव परत गा। पाँव परत भाटो। पाँव परत भाटो। बिकट बाढ़े हो। त कइसे जीजा, हैं? ढेर हो गो। कइसे? हाँ, तहूँ त बड़ मोटा गे हस जीजा। वाह, का करबे हो, अभी तहूँ सोटा गे हो। कइसे? का करबे, लोग लइका के चिंता में। ये दे, एती ओती घूमे ल चल देथे लइका मन ह। परेशानी मोला। त पढ़त हो त नहीं पढ़ो? आई मोला के भाटो। हाँ? आई मैं तो नहीं पढ़ो भाटो। त कइसे करथस ओ? आई मोला के भाटो। मैं ना, आई मैं छेरी चराथों भाटो। हाँ, करेगा दी। पढ़े लिखे के दिन में छेरी चरात हस, त का हाल होही ले बता। अउ ते हो? मोला केहेस भाटो? हाँ। मैं कॉलेज करत हंव। अइसे? देख, ये लइका कइसे होशियार हे। अउ ते हो? मोला केहे गा? हाँ? छोड़ दे गा, कंझट लागिस तहन। पढ़ाई या? त? अतरे लइका। अच्छा, कस भाटो? हाँ। अउ तैं जब आए हस, एक झन आए हस गा? वाह, हाँ, वो भुला गे। अरे, मोर भाई घला आहे, बखरी डहा हवे मुहाटी में। एक काम करो, पानी धर के जाओ। हाँ, भाटो, कस दीदी। ओ बखरी डाहर कइसे करत होही? आई, आई हाँ, हमर सेमी हा मार फूलल माते बहिनी। आई, अभी तो कोना डहन के हमर फरे हवे वो। आई, उही देखत होही का? हाँ। अच्छा, ना, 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 सब धान नहीं। ओ, तोर सेमी साला चिकन पोची पोची। आइए ना। आइए ना। ये जा तो। आय। अरे पानी, गोड़ धो ले। पानी? हाँ, गोड़ धो ले हो कभी। मैं तोला पूछथों। का कहना? ओ आए तेला का कथस? आई ओला के, आई ओ तो हमर भाटो ए। ओ तुम्हार भाई आए। आई, तब तो हमर एक समधी हो गया। आई बाप रे समधी। बाल हो, बच्चा हो, ठोमा ठोमा लइका हो। ओकर अम्मी लागे, कते ठोमा ठोमा लइका होथे। त तुम्हार ओसने पाँव परो कहीं। आई? मैं पूछथों। हाँ? अरे नानचुन केकरा। ओ, केकरा पानी घरी अपन पेट में ठोमा ठोमा लइका धरत हे, त तुम्हार यहाँ पर लंगोड़वी मन ह ठोमा ठोमा नहीं। ये लाज नहीं लागे वो के? ए, तुम्हार डांड़ पाँव पर ही चलते छियो। आई त, आई ले देखे दाई, रंग रंग पीछे को धरत आया। हमार डांड़ पाँव नहीं परे। त तुम्हार ऐसे कैसे काटते? बताओ। हाँ? हमार डांड़ या तो ऐसन वाले, हाँ? या तो ऐसन वाले। आई, आई वो कहाँ होती? त बताओ। जोहार ले। जोहार ले। हैं? त तुम्हार डांड़ अइसन वाले नहीं चले वो? हमार डांड़ नहीं चलेगा। हैं? नहीं चले हमार तरफ। त मिही एक झन हो गया हूँ का? त हमार तरफ मत चुक ले, एक लोटा पानी देथे अउ पाँव परथे। हैं? पाँव देथे। ओइसन नहीं कहे जानथस। ऐसा का करथे समधी? तोला गाड़ा गाड़ा गोहार। समधी, आई, दुनिया सगा आथे, त ये देख, चुक ले एक लोटा पानी देथे दाई, अउ सुग्घर पाँव परथे, त गाड़ा गाड़ा जोहार करत हवस। त तुहर डाहर अइसन वाले नइ चले? आई, हमर आई, नइ चले समधी। अरे, सुन ना। हाँ। का नाम हे तोर? मोर नाम? हाँ? मोर नाम तो हे। हाँ। मोर नाम? हाँ। मोर नाम कशिश हवे। माँ कसम हस्ती हो, मगर के एक नंबर जस्ती हो। हमें तो जरा बताओ, कौन सा मंजन घसती हो? मोला के? वही नमक वाले। मतलब गुड़ाखुर छाप, मंदिर छाप। ला। अउ तोर का नाम हे? आई मोर नाम ला पूछे समधी। हाँ। आई मोर नाम तो बिमला हे। बिमला? का? मस्त मस्त नाम हे एकरे मन के रे। अउ मोर नाम बबलू। नी बताओ, नी बेइज्जती हो दी। ए, हाँ, देख झन लाल वाले बच्चे हैं, बक, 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 बक। ए, ए। ओए, काय समधी, का इशारा करथा? कहीं नहीं, तोर का नाम हे, कहा थे? आई मोर नाम ला कहे समधी? हाँ, तोरे से नाम ला कहा। आई मोर नाम तो कमला हे समधी। कमला? हाँ। एकर नाम बिमला, तोर नाम कमला, डौका कहू हमला। हाँ? तो नहीं देखे भाई, एक डौका का बाबा। तो डौका नहीं कह सकूं। शरम नहीं लागे, तोला डौका कहबो। दिमाग खराब हे। तो सुनो ना। आई काय समधी? आई काय? तुहर मन के होगे। अही लागे, अही लागे दाई। अरे काला होगे हे का तेला? हैं? का होगे हे? नहीं होय। आई का होगे तेला बता दे। समधी? अइसन वाले वो, अइसन वाले। आई? आई, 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 हाँ। आई समधी? अभी आई, धान पानी, धान पानी लुआ हे बहिनी। आई तो कहाँ रे, आगे रंडिया चालू हो जाई हो। हैं? अई धान पान नइ लुवाय समधी, त रोजगार गारंटी कहाँ चालू होही अभी? हमर डबरी में जाहूँ कुदारी धर के खने बर। कइसे बतावँव साले मन ला रे? अरे अइसन वाले वो। अई ये बिमला। तोला नी हाँ, लागथे वो। लागथे भाई, ये नहाय नहीं हे। हाँ? अई साबुन ला कहात होही का? लाग दे दे। अई जा भाई ना पाटा मारे, साबुन हला दे, नहीं। ओ, गरम पानी करो अउ मोर ऊपर झिलक के पुदगा पुदगा लील डरो साले हो। का बतावँव रे? अरे बिहाव कथों वो। अई, त वइसने नहीं कहा समधी, तो हमन के बिहाव होय कि नहीं होय कहिके। अभी जरा पूछत था। अई त अइसन वाले, अइसन वाले कथा। त इशारा में बता, सोच समझना चाहिए। तो शरम नहीं आवे, कथा इशारा में समझी। अरे आजकल तो सब इशारा में होथे। अई, वो इशारा में समझे या समझत होही, एक कमला रानी हे, इशारा में नहीं समझे। ए, अई काए? तोर बिहाव हो गे? मोर? हाँ। मोर तो नहीं होय यार। नहीं होय? हाँ। अउ लोग लइका के झन? शरम नहीं लगे? बिहाव तो नहीं होय, त लोग लइका कहाँ रही? हाँ का? ए, कॉलेज वाले। काए? कहाँ? तोर हो गे? मोर? हाँ? मोर तो नहीं होय। अउ साढ़ू का नाम हे? अइसे खोजे के विचार हे, लेकिन मोला देखो तो दिखत नहीं हे। मैं देखाऊं, एक नंबर वाले, पाके जैसा लोड़े हे बाबा। बाबा तो सब पाके। पाके? तो सब पाके, मैं ओला नहीं बना। बाद में बताऊं एकर उत्तर ला। हाँ। ए, अई? अई काय समधी? तोर बिहाव हो गे? अई मोला के समधी? हाँ। अई मैं तो बइठे हों समधी। बइठे? हाँ। कइसन के? ए, अरे का, बइठे हों कथे? अरे ते तो खड़े हस वो। अई वइसे नहीं कहा समधी। हाँ। अई मोर ना, मोर शादी हो गे हे, मैं पटौनी चल दे रहे हों समधी। अच्छा। ता हमर घर के हे या। हाँ। बिक्कट दारू पिए, बिक्कट दारू पिए, बड़ मारे डौकी। अब्बड़ मारे। मैं परेशान हो गे रहे हों। हाँ। हमें हाँ, मोर मायके में मोर माँ बाबू घर आके बइठ गे हों समधी। वइसने नहीं कहत मैं, बइठे हे कहत मैं। का सुन ना। काय समधी? के दिन में पीपर तरी पो पो बजा, लाली पिवरी रूप ल देख के मोर जियरा ललचाय, गोरी थोड़किन खावन दे, रानी थोड़किन चूमन दे, तारी तारी मा लार चुचुवाय, गोरी थोड़किन मजा उड़ावन दे, तारी तारी मा लार चुचुवाय, गोरी थोड़किन मजा उड़ावन दे। गर्मी के दिन में पीपर तरी पो पो बजा, लाली पिवरी रूप ल देख के मोर जियरा ललचाय, गोरी थोड़किन खावन दे, रानी थोड़किन चूमन दे, तारी तारी मा लार चुचुवाय, गोरी थोड़किन मजा उड़ावन दे, तारी तारी मा लार चुचुवाय, गोरी थोड़किन मजा उड़ावन दे, तारी तारी मा लार चुचुवाय, रानी थोड़किन मजा उड़ावन दे, तारी तारी मा लार चुचुवाय, रानी थोड़किन मजा उड़ावन दे, तारी तारी मा लार चुचुवाय, गोरी थोड़किन मजा उड़ावन दे। आदमी लागे समधी, रंग रंग के गोठ गोठियाथस। का रंग रंग के गोठ गोठियाही? भाई, मुंह में ही कैसे गोठ गोठियाही का? दिमाग खराब। कहाँ, कहाँ वो? ये कमला! ये बिमला! अई काय काका? कइसे? चाहा पानी पियावे बेटी? अई चाहा पानी में सबको पिया दे काका। हाँ, पियावे ना? हाँ, बने करे, बने करे। समधी बर बेल, बेल, हाँ, हाँ, बेल। हाँ, तो रखे और अच्छे समधी बर रखे दे। ये साले डोकरा छोटा सा पाया। हाँ, कइसे करबे? बड़ दिन में संगरे समधी हो। हाँ, काका। ता राधा कहाँ हे? अई दीदी ला के काका? हाँ? अई दीदी, अई भीतरे डहर रहिस हे का? त बला ना, सगा वगा आहे, पाँव पलगी करही वो। ले काका, मैं बुला। जल्दी बोला तो। हाँ। अई ये राधा दीदी, आवाज का या? का कमला? अई दीदी, अई हाँ। सगा आहे दीदी, चल ना काका बुलात हे यार। चल बहिनी। हाँ, चल। ये दादा। का बाबूजी? सगा मन आहे बेटी। सगा हे? हाँ, दमांद हा। का पानी पाँव पलगी कर ले। काबर ओती फोन करी रहिन हे? काबर हा? राधा ला हमन लेवा के लेगे तेन हमरो घर कमइया नइ हे, लइका मन पढ़त लिखत हे। काम बुता बड़ हो जाथे जी, मैं कथों राधा मोरो बड़े हो जाओ, हो जाएगा। आ जाओ। अइसे कहिके हों त पानी वानी धर के जा, पाँव पलेगी कर ले। हाँ बाबूजी, मैं पानी लेगत हूँ। Hello, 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 hello. हाँ, शंभूराम नायक की ओर से 100 रुपये का सम्मान हमारे गंगा सागर नाच पार्टी को सम्मान हुआ है। हम सादर पार्टी की ओर से आपको सधन्यवाद प्रदान करते हैं। पुहपुराम 20 रुपए का सम्मान दिए हैं हमारे गंगा सागर नाच पार्टी को, बहुत बहुत धन्यवाद। राधा। काय बाबूजी? सुनत हस बेटी? हाँ बाबू। जब के तोर गवन के तैयारी ल करे हों, तब ले बड़ा चिंता, बड़ा दुख होथे राधा। इही बात ला सोचत रथों राधा। काबर, एक तो बाप बेटी रहेन, एक आँखी तारा मोर जान के प्यारा रहे राधा। आज तोर तैयारी ल करत हों राधा, मोला याद आथे राधा, मोला दुख होथे बेटी। काबर, तोर माँ ह रतिस राधा आज, तोला सिखा लेतिस, पढ़ा लेतिस, लिखा लेतिस राधा। ये चिंता सोचत रथों राधा। बाबूजी। हाँ। आज मैं बेसहारा रहेंव बाबू। कइसे करहूँ राधा? आज मैं अभागिन, मोर माँ के मैं शकल ला नइ देखेंव बाबू। कइसे करबे बेटी? ये दुनिया के रीति हे राधा। आज मोर बेटी ह पराए घर जाही, पराए बेटी मोर घर राधा। बेटी बिदाई करे के बेरा। बेटी चुप राधा। बेटी बिदाई करे के बेरा, ददा के आंसू बोहाथे, ददा के आंसू बोहाथे, ददा के आंसू बोहाथे। ददा के आंसू बोहाथे। बेटी बिदाई करे के बेरा, बेटी बिदाई करे के बेरा, ददा के आंसू बोहाथे, ददा के आंसू बोहाथे, ददा के आंसू बोहाथे, ददा के आंसू बोहाथे, ददा के आंसू बोहाथे। जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।